बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं ਤੁਹਾਡਾ मेज़बान सलमान अनवर। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਪੀਕੇ ਵਿਲੇਜ ਲਾਈਵ ਤੇ ਮੈਂ ਇੱਕ ਹਾਜ਼ਰ ਹਾਂ ਇੱਕ ਨਵੀਂ ਵੀਡੀਓ ਨਾਲ। ਤੇ ਅੱਜ ਅਸੀਂ ਬਾਹਰ ਇੱਕ ਜਿਕਨ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਪੰਜਾਬ ਦਾ ਸਿਸਟਮ ਬਾਹਰ ਬੈਕਾਂ ਦਾ ਸਿਸਟਮ ਹੈ ਤੇ ਅਸੀਂ ਅੱਜ ਬਾਹਰ ਬੈਕ ਵਿੱਚ ਆਏ ਹਾਂ। ਠੀਕ ਹੈ, ਤੇ ਅੱਜ ਤੁਹਾਨੂੰ ਮਾਲ ਡੰਗਰ ਚੈੱਕ ਕਰਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਵਾਮ ਸਾਰੀ ਇੰਜੋਏ ਕਰਨ ਆਈ ਹੈ बैक विच देख सकते हो। तुसी माल डंगर देख रहे हो बैकां विच पंजाबी माहौल खुली बात सिस्टम बड़ा ज़बरदस्त होंदा है ते बारां नहीं जलबदियां किरे। ठीक है, देख रहे हो रेजर वाला बहुत ही दसा साढ़े चौधरी साहब और नाल नौकर बैठी है जान भी को नहीं आई और यासी के करनी है। जनाब तुसी देख सकते हो पट्ठे शट्टे बैकां विच इस तरह ही बनाते ने ते पट्ठे बनाए ने नाल वंडा शंडा हो गया वंडा। हुण चाचू होरी मझ चोन लैन। जनाब मझ मेलते ने पे, लेकिन उन्हें आख्या कि नेड़े नहीं आना, मझ जी कावड़ करती है। नहीं उन्हें केड़ा नेड़े होना है, उन्हें दूर रहना है, दूर रहा नहीं मज सकती। उन्हें बड़ी सही बनाई सोहनी बड़ी। लो जी है मझ मेल देने पे ते जा छड़े आने, पता नहीं कट्टी है कि कट्टा है की है, कट्टी है अच्छा कट्टी है, इन्हें रत्ती कट्टी दी थी जनाब, बड़ी ज़बरदस्त। लो दोस्तों तुसी इंजॉय करो, बड़ा ज़बरदस्त माहौल है तो बह के उत्थे गलबात भी करने आ। हर किस्म का माल मौजूद है तो बह के गलबात भी करने आ। तुसी इंजॉय करो, बड़ा ज़बरदस्त देसी माहौल है। लिया लो जी यह निक्का खोती लाया, किधर जा रहे हो? अच्छा ये अर्तगल का घोड़ा है। ठीक है सही है, ठीक है। हैं ओ की तुसी पट्ठियां वाला काम नहीं करदे? की करदे हो तुसी? पढ़न वाला फिर साइडे रहो। गां दे इंज कड्ढदी भी वेखदी भी पता नहीं की सानू बाहर निकल आवे दी। हाँ जी और चाचू जी तुसी सुनाओ की नाम है तुहाडा? अच्छा सही
ਕਿੰਨਾ ਕੁ ਮਾਲ ਰੱਖਿਆ ਅੱਜ ਤੁਸੀਂ? ਸਾਰਾ ਹੀ? ਠੀਕ ਹੈ। ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਪਹਾੜੇ ਦੇ ਹੀ ਪਾਈਆਂ ਜੇ ਮੱਝਾਂ? ਸਹੀ ਹੈ। ਕਿੰਨਾ ਕਿੰਨਾ ਅਰਸਾ ਹੋ ਗਿਆ ਨਸੂਈਆਂ? ਠੀਕ ਹੈ। ਇਹ 2-2 ਕਿਲੋ ਡੇਢ ਦੀਆਂ? ਇਹ ਕਿੰਨੀਆਂ ਮੱਝਾਂ ਚੋਈਆਂ ਜੇ? ਤਰੋਂ ਨੇ 10 ਕਿਲੋ ਦਾ ਭਰਿਆ। ਸਹੀ ਹੈ। ਮਾਨ ਵੇਖੀ ਕਰੀ ਗਾਂ ਪਾਵੇ ਦੀਆ ਲਾ ਜੋ। ਲੋ ਦੋਸਤੋ, ਅੱਜ ਦੀ ਤੁਸੀਂ ਵੀਡੀਓ ਦੇਖੀ, ਅੱਛੀ ਲੱਗੀ ਲਾਈਕ ਸ਼ੇਅਰ ਲਾਜ਼ਮੀ ਕਰ ਦਿਓ। ਮਿਲਾਂਗੇ ਅਗਲੀ ਵੀਡੀਓ ਵਿੱਚ, ਤੇ ਉਸ ਟਾਈਮ ਤਾਈਂ ਮੇਰਾ ਔਰ ਤੁਹਾਡਾ ਰੱਬ ਰਾਖਾ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ।